भाईयो, असो कार्यक्रम कनाई हियो कोनती आता। हा। सुंदर टपार माई कार्यक्रम चालू छ। कोण के मेरे, जो जो आपणासी ठावे तो तो इतरासी सांगावे। हा। शाने व्हावे सकळ जन। वा, वा, वा। कारण प्रत्येकाने प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा हा, विसावा। विसावा। हा। असे प्रमाणित भाईयो, वा। कार्यक्रम चालू छ। आणि पुणेर पार्टी, शेर पार्टी लेतानी कार्यक्रम सुरुवात करा। सेवालाल भगवान की जय। जेठालाल महाराज की जय। कारण सेवालाल महाराज। हा। अब हमारो अभय महाराज वसंतराव नाईक विषयी खूप सुंदर विचार दिनो। वा, वा। पण आज ए ठिकाणेर ऊपर आज हमार शेवटेरो दन, हा। हमारे डिगामर भियारो छ। वा, वा। कारण ओर नावेर ऊपर कार्यक्रमेन आवर्जून सेहन आबेताणी सांभळे, आजी घंटा को कोई सांभळियो, असा अपेक्षा करताणी कार्यक्रमेन सुरुवात कराम। राम गोविंद हरी मुरारी, राम गोविंद हरी, राम गोविंद हरी मुरारी रे, राम गोविंद हरी। हे राम गोविंद हरे मुरारी, राम गोविंद हरे। हे राम गोविंद हरे मुरारी, राम गोविंद हरे। राम वेताणी तू रावणेन मारो। वा, वा। कृष्ण वेताणी कंसेन संहारो। ऋषी मुनीरो कीधो उद्धार मुरारी, राम गोविंद हरे। हरे राम गोविंद हरे मुरारी, राम गोविंद हरे। हो, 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 हो। करताणी बापुरे आत्मान चिरकाल शांती लाभणू। हा। हाईज विचार मांडे। वा, वा। जना हमार गणेश महाराज सुद्धा विषय काढो। हा। आणि हमार अभय महाराज सुद्धा ऊज विषय काढो। काढो। पण हा। वाते वातेर माई फरक छ, छ, छ। बोले बोलेर माई फरक छ। वा रे वा। कारण हा। तू कना भजती रे नाम उमर घटारी दादा हे। मळो तऊस नवदार रचना पा। ए तू कना भजती रे नाम उमर घटारी दादा हे। मळो तऊस नवदार रचना पा। ए जलमेन हो काई काम कीधो। बोल, बोल। जीवनेरो नातो हाते जीव जागो। वा, वा। हो तो प्रेमेरो करन काम उमर घटारी दादा हे। काई कच भजन? तू कना भजेची रे नाम उमर घटरी छ। दहे। दहे मळोच उसना वदार रचना। पाचेरी छ। पाचेर छ। हा। कारण ये भजनेर ऊपर हमारो साहेब राम जाधव, राम मेघाजी जाधव, ए साहेबे समुती 51 रुपया भेट मळी, भेटीबद्दल धन्यवाद। कार्यक्रमेन सुरुवात। हा। आप तेज वायु आकाश परथवी। ए तीने उसना वो तो भळताणी। वा, वा। खोटो केणू देनू रे आदा उमर। शाबास। ए मळो तऊस नवदार रचना। हो। कारण हमारा डिगू भिया पाच जणा खंती लाये लोक उसना, आप, तेज, वायू, आकाश आणि पृथ्वी। फोटो देना को। फोटो देना को, जेर जन वाट पकड लिदे छ। हवा। आणि कुकु जारे छ। हा। कारण घरे माई लोक होन हनू कच। काई कच? ए कारण काई कच? हा। 13 दन वेगे मारो बा, कसेरी तोन नींद लागी। ए बेटा बोडी रोवत रे, चितारा तारे लागी। आम फुटे नसीबेरा, बागे। ए 13 दन वेगे मारो बा, का दासेरी तो लागी। लागी रे गंध लागी। बेटा बोडी रोवा छा रे, आछी तारा तारे आगा लागी रे आगा लागी। आमा फुटे नसीबेरा बागे। बागेरा। जना हमारा भाई महाराज एक विषय काढो। हा। तुकाराम महाराजेर घर चार छोर आये। आये ते कच। चार छोर आये। हा। करन केमेले छ। वा। संताची विभूती। जगाचा कल्याण। आणि संतेर चरणेन जर लागगो नी। हा वा। चोर सुद्धा संत हे सकत हाई केरो तात्पर्य छ। हा वा। आचे कन बोले। हा। आचो वेजा छ। वेजा छ। चोटार संगत लागी, चोरी करेन लागो तो चोटा वेजा छ। हा। करून संतेर संगत चोरेन लागी। वा। अन चोर संत वेजा छ। संत। करन ये घरेर माई बोडी छ। हा। कुण कच बेटी रोवच करतानी। हा। बोडी सुद्धा रोवच राम। रोवच। कोनी क विला? हा बापू। बोडी सुद्धा रोवच। वा, वा। पण हमार गणेश महाराज जना केतु केतु वात थोडसे रेगी। हा। का रोवच? हा वा। करन के रे, करन वो बोडी केरी छ। हा, हा। 13 दन वेगे मारो बा, दासेरी तो लागी। लागी। ए बेटा बोडी रोवा छा रे, आछी तारा तारे आगा लागी। आमा फुटे नसीबेरा बागे। आओ बागेरा। ए अतरा दन वेतो मारे कुडी मा। बोल, बोल। ए तू काई चलगो सेना छोडन। वा, वा। काई वाटा देखू मारो बा, दासेरी तो लागी लागी। ए बेटा बोडी रोवा छा रे, आछी तारा तारे आगा लागी। ए आमा फुटे नसीबेरा बागे आओ बागेरा। जो आपण हा। हम फुटे नसीबेर छा। वा, वा। कारण हमारी छोरी पोरी डोकरी डाकरी पेना गीद लेती ती। हा। काई लेती ती हो? काई लिदी बापू? कशा बद्दल लेती ती? हा वा। आध्यात्मिक पण बोली वो। बोली। आणि काई की? हा। सळको, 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 ए कीडी रो सळको। ए सळको, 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 ए कीडी रो सळको। सळको, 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 ए कीडी रो सळको। वा भाई, वा भाई, वा। सळको, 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 ए कीडी रो सळको। ए बापू लायो भुरिया, ए मारो मन भारी गलको। बोल, बोल। बापू लायो भुरिया, ए मारो मन भारी गलको। सळको, सळको। ए मारो मन भारी गलको। हे, हे। बापू लायो भुरिया, ए मारो मन भारी गलको। ए सळको, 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 ए कीडी रो सळको। हे। सळको, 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 ए कीडी रो सळको। ओ हो। हम लार एक तेरवी किदे जना। हा। खूप काही सुंदर छोरी पोरी रमिती, आपण बाई पोरी छे काही कर मेळियात। हा वा। भारी आचो रमिती हो। हा। आणि युट्यूब भरावाच आवनी कोई रम्याळ ही येतो। हा। थोडसे देखला आपण कोनी काय? वा, वा। कारण काई की छोरी हो। काई की? केर उपरेन की। हा। सळको, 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 ए कीडी रो सळको। हा वा। बापू लायो भुरिया ए मारो मन भारी गलको। आजी काई की? हा। सळको, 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 ए कीडी रो सळको। ए सळको, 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 ए कीडी रो सळको। सळको, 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 ए कीडी रो सळको। हा, हा। सळको, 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 ए कीडी रो सळको। ए याडी लाई हाताली, ए मारो मन भारी गलको। बोल, बोल। ए याडी लाई हाताली, ए मारो मन भारी गलको। याडी लाई हाताली, ए मारो मन भारी गलको। हा, हा। याडी लाई हाताली, ए मारो मन भारी गलको। ए सळको, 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 ए कीडी रो सळको। किडीर काई सळको निकळछ। हवा। जो हमार भेन, बाई, बेटी से एकी जाग भळगी, भळगी। जना बापू हमारो वात क्यो। हा। ऊ सीख दिनो हो। हवा। अन ऊ सीख म्हणजे भुरिया छ। छ, छ। अबल अभय महाराज क्यो भुरिया कुणसो? हवा। हाऊ भुरिया ओरिजिनल भुरिया छेनी। छेनी। भुरिया कुणसो छ? हा। अरे नाक देवाळेन वळखी चाय। वा, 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 वा। एक कान देवाळेन वळखी चाय। वळखी चाय। रबरे नाकेर माई भुरिया शोभेनी। शोभेनी, पण शोभेनी। खरो नाक कुण दिनो हो? हा। ओन वळखी चाय, ओन वळखी चाय। कारण किडीर सळके माईती हमार छोरी गीत बोली, छोरी गीत बोले। पछ हमारो बापू अब छोरी काई करेवाळ छ? हा। हमार पाटेर पोरेर माई। वा, वा। बापून तरस लागली छ, बापून तरस लागे। अब पाटेर चारेर पोरेर माई गरुड पुराण हनू केरो छ। हा। पाणी पियन तरस लागरी छ। वा, वा। अन पाणी पियन तो छेनी। छेनी। वाटेर पुपर। हा। पेले मुकामेन जायर आंग वैतरणी नामेर नदी छ। नदी छ। अन ओ नदीर दी भाग छ। हा। आणि एकी भागेर माई लोई चालरो छ। वा, वा। एकी भागेर माई रात चालरी छ। हा, वा। जना यम चित्रगुप्तेन केरो छ। काई कच? ई डोकरा पुण्यवान छ क पापी छ? हा। थोडसे तरी पाप लागो। हा, वा। लार पुण्यवान कुण छ? वा। ओन केमेले छ मागले परिहार। पुढे नाही दिसिन। लार परिवार कुणसो छ? हा। आणि परिवार काई पुण्य कररे छ, ओन देखा, ओन। जना पुण्यवान पाप जर दोषेक पदरे मागो, हा। तो पाणी पियन मळेनी। वा, वा। वत काई छ? काई छ? वर पर नदी चारे दिया, भारी लोई राजोती। वर पर नदी चारे दिया, भारी लोई राजोती। ए, ओरे पर नदी चारे दिया, भारी लोई राजोती। ए, ओरे पर नदी चारे दिया, भारी लोई राजोती। ए, बापून लागी तरस प्यास। ए कुळ पराये पाणीरी आस। ध्यान धुन कर खरे भारी लोई राजोती। ए, वर पर नदी चारे दिया, भारी लोई राजोती। वर पर नदी चरे दी। भरीच लोई रादेती। आणि ऊ लोई आणि रादेन जर पाणी करे शुद्ध करेर विये। हा। तो जना महाराज केरो जू। वा, वा। ये घरेर डिगू भ्यार मोठ बोडी काई छ। हवा। मोठ बोडी म्हणजे आपणे हा। संतोषेर बाई। वा, वा। ओ बाईर हातेर माई पाणी परारो काम छ। छ, छ। पण ऊ बाई काई करी छ? हवा। तीन नणदे छ। वा, वा। तीन नणदे छ। हा। पण अब 3 वाजरे छ। हा। बाई तम नणदेर सेवा कना करो छो? हवा। नणदेर जना सेवा करियो बापेन गोरा पाणी जर परायर विये, हा, हा। तो तमार हातेर माई छ पण कना? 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 हा। जना डोकरी गीत लिदी हमार पेना। लिदी, लिदी। काई लिदी? काई के बापू? बाई पाडेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाडेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाडेरो निकाळो पोरिया तारा। हा, हा, हा। बाई पाडेरो निकाळो पोरिया तारा। ए, बाई पाडेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाडेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाडेरो निकाळो पोरिया तारा। हा, हा, हा। बाई पाडेरो निकाळो पोरिया तारा। ए, बाई राम राम बोलो पोरिया तारा। बाई राम राम बोलो पोरिया तारा। बाई राम राम बोलो पोरिया तारा। हा, हा, हा। बाई राम राम बोलो पोरिया तारा। ए, छोरी पाडेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाडेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाडेरो निकाळो पोरिया तारा। हा, हा। बाई पाडेरो निकाळो पोरिया तारा। ओ हो हो। वो टाइमेर हमार बोडी उठी चाय। हा। अन वो टाइमेन नणदेन हा, आंघोळी। गरम पाणीती आंघोळी करायची आहे। वा, वा। पण आंघोळी करायन बी वात जम्याळो छे। छेनी। पाणी शुद्ध होच कू? हवा। पाणी शुद्ध होच कू? अंगज केमेले तर त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भरमी। हा, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ। आणि चित्त जर नामी जर मनेर माई भाव जर न रियो। हा। मन भावेती। वा, वा। नी तर आईच नणन जावो की मी कधी हाई, हाई बी वात जमेनी। जमेनी। पण मन निर्मळ करताणी, हा। ओ बाईन आंघोळी करताणी, वा। ओ बाईर वेणीर गाठ जरा बांधियो। हा। जना ऊ पाणी माते माईती, मुळके माईती पाणी नितरो। हा। नितरो जना पाणी वत शुद्ध हत करन गरुड पुराण कच, आपण कोनी केरे। वा, वा। करताणी, हा। बाई नणदेला आंघोळी करत। बाई नणदेला आंघोळी करत। बाई नणदेला आंघोळी करत। बाई। बाई नणदेला आंघोळी करत। ए, ओरी बेटीरी आशा पुरवत। ओरी बेटीरी आशा पुरवत। बाई। नणदेला आंघोळी करत। बाई नणदेला आंघोळी करत। ए, ओरे बापेन पाणी पुरवत। ओरे बापेन पाणी पुरवत। बाई नणदेला आंघोळी करत। बाई नणदेला आंघोळी करत। हो, हो। आवडा काम जर वेगो। हा। आवडा काम वेगो तो बापून पियेन पाणी मळ जात, अतरा वात ठरेनी। वा, वा। अतरी वो अत हेगी तो तेरवी हेनी। वेनी। बुंदा खालदे म्हणजे तेरवी हेनी। वेनी। ओ, ओर बेटीप काई मया छ। हा। भाई कू रही छे। वा, वा। भेन बाईरो बा पुराणे खोटो समज लिया। हा, वा। पण वात जर आपण दिटे। दिटे। भेन आणि भाईरो प्रेम कसोरो छ। वा, वा। जिव्हाळा कसोरो छ। अच्छा। करतानी सण तीन आवच। हा। एक दिवाळी आवच। हा, वा। उन्हाळ्यार माई रसाळी आवच। आवच। एक पंचमी आवच। हा। ज्यादा सणेन न बलाते तो तीन सणेन भेनेन घरन लाणू। वा, वा। ओर काकन चोळी करणू। करणू। आणि बापेर आशा पुराणू, बापेर आशा। हाई हेगो घरे माईरो काम छ। हा। आणि घरे रीत रिवाज छ। वा। बापू स्वर्गेंच वाट मार्ग, वाट मार्ग मोकळी। कारण संत येती घरा, हा, तोच दिवाळी। तोच दिवाळी दसरा। हा, वा। तोच दिवाळी दसरा। करण केरच। हा। तुकाराम साधू भारी रोरोच। तुकाराम साधू भारी रोरोच। तुकाराम साधू भारी रोरोच। हा, हा। तुकाराम साधू भारी रोरोच। ए, वो चोरूरे नादेमा लागरोच। चोरी करेरे नादेमा लागरोच। तुकाराम साधू भारी रोरोच। हा, हा। तुकाराम साधू भारी रोरोच। ए, भज लागो पांडुरंगेला। चार चोर लागे साधू कन। काही ध्यान मने माई धुररोच। तुकाराम साधू भारी रोरोच। हा, हा। तुकाराम साधू भारी रोरोच। हो, हो। तुकाराम साधू रोयेन लगो। हा। चार चोर पुटेलार लागे। वा, वा। अन के चोर केरे चो साधून। हा। ए तुकाराम। हो। ए हरिचंद्र तांडेर माई एक मोटो घर छ। हा। वो घरेर माई चोरी कर के लागो। वा, वा। पण जो माई, हा। हम भार उभरा छा, चोरी केन करेन लगाड रे? हा। संतेन चोरी करेन लगाड रे। वा, वा। जन संत तुकाराम महाराज घाबरगो। हा, वा। अन के लागो, हिये जू हिये के लागो, भगवानेर नामेर ऊपर काई हिये जुगु हिये, चोर काई केरे वर। हा। चोर काई केरे? काई केरे? अंग माई जो के लागो। हा। अंग माई जो। जो। अन जे काई जड वस्तू छ के लागो। हा, वा। वो हमार समू भार फेका। फेका। काई भार फेका? हा, जड वस्तू। जड वस्तू भार फेका। हा। तुकाराम महाराज चलो चलो गयो। गयो। अन सुरुवातीन जड वस्तू काई काई विलावन। हा। घटी पिसर घटी। हावा। घटी तळ्या वट्टाया जको तो भार फेको। फेको। भार फेक दिनो हो। हा, हा। चोर केरे रे वो तू कियान। काई लायो समाजेन कन। वा, वा। ध्यान देताणी हातेती बोल रे सा तुकाराम। माझा दुबारी रो रोदा। हा, हा। तुकाराम, माझा दुबारी रो रोदा। घटी फेकाता बर काई, काई चोर लागे रो के लागो ई। हा। जड वस्तू फेकावत ना लोक भाटार घटी भार फेकारोच के लागो ई। फेकायो। ए तुकाराम। हाव। हनु वात जमेनी के लागो हो। वा। जड बी मत। मत। हलक बी मत। वा। आज काई मौल्यवान वस्तू भार फेक लागो हो। हवा। दुमार बारी लागेन हातेन ओन झाडू फडा। वा, वा। फडा वटान भार फेकायो हो। हा, हळी। हळी, हाईच काई के लागो। हवा। अरे काईच कामेरो चोर छो, लाभो कोनी के लागो आपणेनी। हा। पण काई कर के लागो, जड बी मत, मत। जास्त वजनदार बी मत, हवा। मध्यम फेका के लागो। हवा। वट्टायो परात पितळेर। हा, अन दिनो भार फेकताणी। दिनो भार फेकताणी। हा, हा। पितळेर परात काई मामूली जोरेन वाजी काई? हवा। खनननन वाजती गी। गी। अतरार माई घरेर माई डोकरी जागी, डोकरी। जागे। अब डोकरी जागते बरोबर चोर काई कमी माई तो जपरे ये। हवा। अन चोर काई कमी घाबरे का, आब फुटो के लागो, अब हरिचंद तांडेर लोक उठच। उठच। अन आपणेन पकड़च के लागो, आपणेन तुकाराम फसा नाको, फसा। नाको। पण संतेर संगतेर माई, हा, साधू मळगे, साधू जय। मळगे। कारण, हा। कारण वो वेला केलाती संसार करताणी काई विचार मांडे छ। वा, वा। आणि किम जायेर छ, किम जायेर। जना खूप काई अबे महाराज, खूप काई आता हसाळ नाको तमनेन। हवा। खूप काई अबे डोकरा पेटेती रेगो के लागो। मस्त वेगो बिचारो। अबे डॉक्टर कसो को ही भा। हा, हो रे महाराज। काई ही है। हवा। काई डॉक्टर पदवी मिदी लिधो कोनी है काई। एक काल्पनिक वाते छ। हवा। तमने हमने समजारी वाते छ। वा, वा। तो करताणी, हा, विचार आछे देणो लागे छ। हा। आणि आछे माध्यमे माईती कार्य सिद्धीन जावच, कार्य सिद्धीन। जाए। हूँ करन करू संसार घरमा दुखेरो बाजो रे राम। हूँ करन करू रे संसार घरमा दुखेरो। काई करन करू संसार घरमा दुखेरो। ए आछे बलाती करो संसार घरमा दुखेरो। काई कर करू रे संसार घरमा। ए आसो मनक्या जीवनेरी कळा। बोल, बोल। केन दिये भिया कळा। वा, वा, वा। ध्यान देन कर जाको सावर घरमा दुखेरो। को करन करू रे संसार घरमा। ओ, को करन करू संसार घरेमा दुखेरो बाजार। हवा। दुख केन वियो? बाजार कोनी केरे? काई कचो? हा, हा, हानूचू। करन, हा। करन दुख केन वियो? वा, वा। दुख वेगो भिया मनक्यान। तू करन माळो जलम। वा, वा, वा। केना केना पुछाऊ सजाओ घरेमा दुखेरो बाजार रा। ओ करन करू रे संसार घरेमा। दुखे